पथ संगत साध की, आजीवन मोख सुख राम। सब धरती कागद करूँ, सब वन कलम कराय। सात समंदर साई करूँ, श्री सतगुरु को लिख्या न जाय। राम सभा में राम राम, सबने राम राम सा। महाराज सतगुरु महाराज सुखराम जी महाराज अपनी बाणी रे मायने जो गुरु और सतगुरु रे मायने जो भेद बतायो कि हद में गुरु परे सो सतगुरु। हद केवे त्रिगुटी ने, जो गुरु रो ज्ञान मिल जावे तो वो त्रिगुटी तक पहुंचावे, यानी हद तक पहुंचावे। और सतगुरु अगम देश री बात बतावे। हद में गुरु परे सो सतगुरु, परे यानी अगम देश अमर लोक री बात कुण बतावे? सतगुरु मिले तो या विध जाणे, दूजा जाणे नाही। जणने सतगुरु मिल जावे। संत बतावे कि पाणी पीणा छाण के और सतगुरु करणा पहचान के। सतगुरु करणा नी, आत्मा रो जन्म मरण मिटावणो जो सतगुरु करणा है आपां ने, तो पहचान करने करणा होणा। सतगुरु सुखराम जी महाराज भजन कर रिया हा और उणांने बिरमदास जी महाराज मिलिया। बिरमदास जी महाराज मिलिया, सतगुरु सुखराम जी महाराज बैठा बैठा भजन कर रिया हा और बिरमदास जी महाराज ऊंट माथे हा, जो एक ही हाक मारी के मरदड़ा, खेत तो हासो सुधारियो, लेकिन बीज रो गम नी। सतगुरु सुखराम जी महाराज ऊंट पर हा और ऊंट रे आड़ा फिर गया कि गुरु महाराज, आप मने बीज रो गम बताओ, यानी पहचान बताओ आप। जदे विरमदास जी महाराज बोलिया कि अबार तो मैं जा रियो हूँ, छिपिया जा रियो हूँ, पाछा आवतो री बगत अठे ही मिलसा। सतगुरु सुखराम जी महाराज ने कतरी लगन ही, जो जटा तक विरमदास जी महाराज नी मिलिया नी, जटा तक उठूं हिलिया नी। महाराज सतगुरु महाराज एक हरजस रे मायने समझावे आपां ने कि अगर बिरमदास जी महाराज मारा सतगुरु महाराज नी मिलता तो मारी भी कोई स्थिति रहती। एक हरजस रे मायने समझावे कि डूबा था धेह मांय नहीं तर डूबा था, मारा सतगुरु काढ़्या आय नहीं तर डूबा था। काम क्रोध मद लोभ में हो, काम क्रोध मद लोभ में हो, सब जग डूबो आय नहीं तर डूबा। सतगुरु हेलो पाड़ियो, सतगुरु हेलो पाड़ियो, ओ मैं सुणियो वां जाय नहीं तर डूबा। सतगुरु महाराज कांई समझावे, आपां ने समझा रिया है कि गुरु महाराज फरमावे कि मैं भी महाराज सतगुरु करिया, अगर सतगुरु नी मिलता तो मैं भी, अबे गुरु महाराज तो अपनी अणभे री बाणी, वे तो जीवों ने तारवा ने आया, वे डूबवा वाला नी हा, लेकिन आपां रे समझावा रे वास्ते वो हरजस बनाया। मारा सतगुरु काढ़िया आय, सतगुरु री कतरी उपमा बताई गुरु महाराज कि म्हारा सतगुरु काढ़िया आई, नहीं तर डूबाता, नहीं तो मैं भी डूब जातो। कोई समझावे महाराज? काम क्रोध मद लोभ में, संसार कठे डूब रियो है? काम में, क्रोध रे मायने, मद रे मायने, लोभ रे मायने। चार बातों बताई गुरु महाराज। चार बातों ने आपां ने समझणो है। काम किणने केवे? काम जगावे कामणी, लोभ जगावे दाम, यूं संत जगावे प्रेम सूं लेत राम का नाम। राम जी रो नाम लेतो ही ने प्रेम जगाई देवे। सतगुरु महाराज रा शब्द रे मायने वो पराक्रम है, वा ताकत है। तो कामना सबां रे मायने भरियोड़ी थकी है। गुरु महाराज फरमावे काम क्रोध। अबे क्रोध आपां ने सबां ने ही आवे। अबार कणी कोई छूटियो मारियो रेवे तो क्रोध आवे कि नी आवे? क्रोध कठूं आवे? क्रोध किणरो है? तमोगुण रो, तमोगुण जो शंकर भगवान थी पैदा रेवे। क्रोध कठूं रेवे? हृदय में क्रोध आवे नी, शंकर भगवान विराजमान है हृदय रे मायने, नाभि रे मायने लक्ष्मी और विष्णु विराजमान है, और ब्रह्मा जी अपणे शरीर रे मायने, अबे बारे खोज रिया हो। इण बारा में कबीर साहब फरमाया, आत्मा ने केवे, हेली बायर भटके काई, थारे सब सुख है घट माई, हेली घट रो ज्ञान विचारो, थारे कुण है बोलण वारो, हेली जांरी करो ओळखाई, थारो जन्म मरण मिट। अबे अठे क्यों आया? अबे फतेहनगर मायने क्यों आया? अपणो जन्म मरण बार बार गर्भवास मायने आवणो, जन्मनो और मरणो बड़ो भारी दुख है। जदे अपने अपे सत्य ज्ञान सुणवा रे वास्ते, भक्ति करवा रे वास्ते, अपे अपणा बच्चा बच्ची ने, अपणे धंधा ने छोड़ और 4 दिन आया और अठे आए नी, अगर राम जी री भक्ति नी करो तो माथे भार रह जाला। तो गुरु महाराज कोई समझावे, पूरो संसार मद रे मायने, काम, क्रोध, मद। मद किणने केवे? मद केवे अहंकार ने, कि म्हारे समान कोई धनवान नी है। ओ भी मद रेवे कि म्हारे जैड़ो फूटरो भी कोई नी है, ओ भी अहंकार रेवे। और लोभ, लोभ रो कोई थोब नी है। जण टेम रा आपो कने 100 रुपया आवणा चालू रेवे नी एक दिन रा, जरे लोभ आवे, 200 आवे तो ठीक रेवे, और 200 ही जावे तो मन कठे जावे? मन जावे सीधो 400, 500 रे माथे, और 500 अपणे कने आई जावे रोज रा, डेली रा, तो मन कठे जावे? 1000 माथे, और पछे 1000 आई जावे तो, 1000 आवे तो पछे 5000 ने पछे सीधा 50,000, और पछे लाख रेवे तो ठीक रेवे। तो आराम थी बैठा बैठा खावो नी। तो लोभ रो कोई। याद कर सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया वो सिकंदर तो दोनों हाथ खाली थे। अरे कतरी इच्छा थी वणी कि जतरा मैं इतना तो मुल्क मैं जीत लिया और भी मैं जीतना चाहूँ। जरे एक संत गया उणे सिकंदर बादशाह रे अठे, एक छोटो सो कटोरो हो हाथ में लेने गया उठे। जो सिकंदर कियो के वो छोटो सो कटोरो है, संत है, दे दो, हीरा पन्ना दे दो, जो भी है जो। अबे वो कटोरो, वो सब खजाना खाली कर लिया, लेकिन वो कटोरो भरियो ही नी जावे। अब वो कटोरो कियो है, वो किसो है? अरे वो अपणे कने है। वो किसो कटोरो है? अपणे पास में है वो। वो है कठे? अरे आ खोपड़ी है नी, आ खोपड़ी, आ उल्टो कटोरो है। अबे उल्टो कटोरो कोई भरियो जावे कोई? उल्टो कटोरो है वो, वो कदे ही भरे कई? वो कदे ही नी भरीजे। तो गुरु महाराज समझावे है पूरो संसार। एक दो चार ने नी केवे गुरु महाराज, काम क्रोध मद लोभ में हो, सब जग डूबो आय, नहीं तर डूबा थाय, सतगुरु हेलो पाड़ियो, सतगुरु हेलो पाड़ियो, ओ मैं सुणियो वां जाय, नहीं तर डूबा थाय, मारा सतगुरु काढ़्या आय, नहीं तर डूबा थाय, डूबा था धे माय, डूबा था धे माय। धे किणने केवे? धे किणने केवे? धे केवे है कि जो ऊंडी ऊंडी जो चीज रेवे, उणने मायने पड़िया रे बाद में कोई चांस ही नी रेवे। 43,20,000 बरस तक, 84 लाख योनि, इतो डूबणो पड़े। मनुष्य शरीर बार बार मिले कोनी है। चार जुगां में एक ही बारां, चार जुग, सतजुग बीत जावे, त्रेता जुग बीत जावे, द्वापुर बीत जावे, कलजुग बीत जावे, अणरा बरस कतरा वे? 43 लाख और 20,000 बरस रिया करे। कितना रेवे? 43 लाख और 20,000 बरस रेवे और 84 लाख योनि रेवे। अबे वे 84 लाख योनि किसी है? 9 लाख तरह रा जल रा जीव है, जल रा जीव। 10 लाख तरह रा कीट पतंगा है। कितना? 1000, 2000 नी है। 9 लाख तरह रा जल रा जीव है, जल रे मायने छोटो लगाए और बड़ा तक। 10 लाख तरह रा कीट पतंगा है, 11 लाख तरह री पक्षी योनि है। कितनी? 11 लाख तरह रा पक्षी है। और ये जो घास फूस है नी, ये 20 लाख तरह रा। कितना है? 20 लाख तरह रा घास फूस है। और 30 लाख तरह रा पशु है। कितना है? पशु कितना है जो चार पग थी चले? 30 लाख तरह रा है। और मनुष्य कितना है? 4 लाख तरह रा मनुष्य है। हवे 4 लाख तरह रा मनुष्य मायने होच लो, पहला जो मानव हा, वे कैसा हा? बंदर रे समान हा। 29 मनुष्य शरीर विकसित रियो। कोई काला है, कोई गोरा है, कोई छोटी आंखियों रा है तो कोई, हाँ, देख लीजो, हिसाब लगावणो अपणो अपणो खुद ने। तो संसार रे मायने 84 लाख योनि, 43,20,000 बरस तक, और कदी कुत्ता बणिया, कदी बैल बणिया, कदी घोड़ा बणिया, कदी ऊंट बणिया, कदी छोटा जीव बणिया, कदी मच्छर बण परा ने लोगों रो खून चूसियो, और कदी नाड़ी रा कीड़ा बणिया, और कदी मगरमच्छ बणिया। सतगुरु महाराज फरमावे है कि बड़ो भारी दुख है वो, इतो डूबणो पड़ेला। अगर मनुष्य शरीर में आए, राम जी री भक्ति नी करी, तो इतो दुख देखणो पड़ेला। तो सतगुरु महाराज फरमावे है, उणरो तरीको, अणी विधि जो भेद बतायो आपां ने सतगुरु महाराज, सांस और उसास रे मायने जो भेद बतायो, जने सतगुरु मिल जावे। गुरु महाराज ने तो सतगुरु मिलिया, वे तो आ भक्ति करी 18 साल तक बैठ ने और अपने वास्ते समुद्र टाइप कर दी। गुरु महाराज एक जगह बताया, मने पढ़वा में आयो कि ज्ञान तो बड़ो ऊंडो है। आपणे केवे कि ऊंडो ज्ञान समझ उर लीजो। ज्ञान तो ऊंडो है, लेकिन आपणे समझणो आपणे खुद ने ही पड़ेला। ऊंडो ज्ञान समझ उर लीजो, अंधाधुन कोई काम न कीजो। मनुष्य शरीर मिलियो, अरे अंधाधुन में कोई काम मत करजो, सत शब्द की सोजी करजो। और सतगुरु महाराज जो भेद बतायो, भेद थी भक्ति कर और सत शब्द री अण शरीर रे मायने, बारे नी, अने मायने उणी खोजना करजो। सत शब्द की सोजी करजो, उला माय उलझ मत रहियो। उला ज्ञान रे मायने, उली तरफ रा जो ज्ञान रे मायने, जण ज्ञान ती जन्म मरण नी मिटे, उण ज्ञान रे मायने उलझ ने मत रहीजो। गुरु महाराज रो ज्ञान आपणे ओ रस्तो बता रिया है। तो अबे गुरु महाराज आपणे भेद री बात बतावे कि डूबा था धेमा ये नहीं तर डूबा था, मारा सतगुरु काढ़्या आय नहीं तर डूबा था। दोय नेजा गुरु लाविया हो, दोय नेजा गुरु लाविया, ओ पिंडी एक बणाय नहीं तर डूबा था। दोय नर लागा खेंचणे ओ, दोय नर लागा खेंचणे ओ, यूं गुरु काढ़्या आय नहीं तर डूबा था। सतगुरु महाराज फरमावे, दोय नेजा गुरु लाविया। दोय नेजा किसा? जो एक रस्सी रेवे है, पतली रेवे है और भारी चीज कोई उठावो तो वा टूट जावे। गुरु महाराज केवे कि उणने दो ने पिंडी एक बणाई, दो रस्सी ने एक बणाई देवे पिंडी, यानी उणने जाडो रस्सो बणाई देवे, तो कोई भारी चीज निकालो तो वो टूटे नी। अबे अपणे शरीर रे मायने, आ तो बारली बात वेगी। अबे शरीर रे मायने सांस और ए दोय नेजा, दोय नेजा गुरु लाविया पिंडी एक बणाय, यानी लिवबंध भजन आ एक पिंडी बणावणी है। दोय नर लागा खेंचने, नाम आपणे बतायो और निज नाम री जागृति रे जावे, नाम ती जो निज नाम प्रगट रे जावे। ए दोय नर लागा खेंचने, ओ यूं गुरु काढ़िया आय। ज्यूं अपणे बेरा रे मायने कोई चीज पड़ जावे, कोई चीज पड़ जावे तो उणने निकाले नी। जरे अठीने दो रस्सी अठीने बांधे और दो रस्सी अठीने बांधे और पछे बराबर निकाले, बराबर। अब दो जणा अठीने रेवे, दो जणा अठीने रेवे और बराबर, यूं बराबर। अगर ऊंची नीची रेवे नी, ऊंची नीची रेवे तो जो चीज आपे उण मायने रख ने निकाल रिया हो तो वा पाछी पड़ जाए मायने। तो गुरु महाराज आपणे केवे कि सांस और उसांस रे मायने बराबर नाम आणा चाहिए, बराबर। सांस में 20 और उसांस में, अबे सांस और उसांस रे मायने क्यों केवे गुरु महाराज? के सांस आयो और उसांस नी आयो तो, उसांस नी आयो तो राम राम, राम राम सत रे जावे। केवे सब है, लेकिन उण राम नाम सत ने आपणे ग्रहण करनो पड़े, धारण करनो पड़े। तो गुरु महाराज, सतगुरु महाराज फरमावे है कि अण मनुष्य शरीर रे मायने देखो, एक बात याद आयगी, के दूं। अपणा जन्म, परण, गुरुचरण और मरण, चार अवस्था रिया करे मनुष्य री। जन्म रे गयो, जन्म रियो जो तो दिन रे गया लारे। पछे परण, जवानी आवे, जरे ब्याव री टाइम I जावे, शादी कर लेवे। पछे अगर बुद्धि रेवे तो गुरु शरण, और पछे लास्ट रे मायने वही है, राम राम सत है। तो राम राम सत है तो पहला उणने चार जणा उपाड़े ने ले जावे नी कंधा माथे, उण टेम रा बोले राम राम सत है। अबे वो कोई सुणे कोई, वो तो मुर्दा सूता मस्त है, वो कोई सुणे बात? अबे सुणावणो किणने है, सुणावणो किणने है? आपणे सुणावणो। सुणनो किणने है? आपणे। समझनो किणने है? आपणे समझनो। तो एक बा साहब, हाँ, बा साहब। एक बच्चो हो, एक बींदणी ही। बच्चो तो बारे परदेस रे मायने गियो परो। अबे उणने तीन हा, बा साहब हा, धा साहब हा और बींदणी ही। जो एक संत आया उणां घरे, एक संत आया उणां घरे, संत आया जो वा बींदणी है जो बड़ी होशियार ही। तो संतों ने कियो के सुबह री टेम तो गी, मांगवा री टेम तो सुबह रेवे नी, और दोपहर रे मायने क्यों आया? आया तो संत सुबह, और केवे दोपहर रे मायने क्यों आया? जरे वे संत कियो के वो टेम तो निकल गयो, यानी मारी वा जो अवस्था थी वा तो निकल गई। अबे मैं भर जोवन में आयो, यानी दूसरी टाइम में आयो, भिक्षा लेवान आया। अबे वे संत पूछ रिया है के बींदणी कितना साल री है? जरे केवे मैं 2 साल री। बींदणी केवे, अबे देखो संतों री भाषा है नी, संतों री भाषा अटपटी रिया करे। संतों री भाषा, महाराज री बाणी है तो अटपटी है, झटपट लिखे न कोई, बाणी ने झटपट लिख नी सके, समझ नी सके। अरे झटपट लिखे तो खटपट ही मिट जाए। अगर झटपट लिख जावे तो जो खटपट है, खटपट यानी जन्म मरण मिट जावे। अगर संतों री बाणी ने समझ लो आपे तो खटपट ही मिट जावे, पछे खटपट रेवे ही नी। अब समझियोड़ा है उणां ने कोई समझावणा, जो नी समझियोड़ा है वे समझे। तो वे संत ये बातों कह रिया है, बींदणी कितना साल री है? के 2 साल री। सासू जी, सासू जी कितना साल रा है? तो के सासू जी तो अबे 4-5 महीना रिया है, उम्र इतनी से। पछे कियो रे के सुसरो जी, तो के सुसरो जी तो जन्म ही नी रियो। अबे वे संत और बींदणी बात कर रिया है। अबे अणनो मतलब कोई रियो? अणनो मतलब वो रियो कि बींदणी केवे री है कि मैं 2 साल विया वो सत शब्द मैं धारण करियो, एक मारो जन्म रह गयो। एक तो आपे जो माता रा गर्भ थी जन्म रिया, एक सतगुरु महाराज जो भेद बतावे और वो सत शब्द वा नैनचर वा कुदरत कला आए ने घट रे मायने जागृत रह जावे, वो दूसरो जन्म है। तो वा बींदणी कियो कि मैं 2 साल रिया, मैं सत्संग में जा रही हूँ, मैं 2 साल री हूँ, बाकी रा तो मारे श्वासा फालतू रे मायने गया, मैं उणां ने गिनती में नी लेऊं। सासू जी, तो के सासू जी तो 5 महीनों रा है। 5 महीनों रा किकण है? के वे बींदणी जाती सत्संग रे मायने, तो सासू जी कियो कठे जावे भाई? तो के मैं सत्संग रे मायने जाऊं, तो 5 महीने ही रिया था उणां ने, इतो ही टाइम रियो तो। और सुसरो जी, तो सुसरो जी तो कदी सत्संग रे मायने गया ही कोनी, जन्म रियो ही नी। अबे संतों री बातों अटपटी है, लेकिन समझनी अपने है। तो अणी तरीका थी सतगुरु महाराज फरमावे, पाछा अपना जो हरजस चल रियो हो, उण हरजस माथे आवला। तो महाराज सतगुरु महाराज फरमावे है कि अपने सतगुरु कैसी कृपा करे। बच्चो रेवे नी बच्चो, छोटो बच्चो रेवे और माता पिता साथ में रेवे और जा रिया है और पाणी भरियो तको रेवे और बच्चो उणमें पाणी रे मायने निकल नी सके। जरे माता पिता उण बच्चा ने एक बांह माता पकड़े, एक बांह पिता पकड़े ने बच्चा ने ऊंचाए ने जठे भी पग रखे वे और उणने पार कराई देवे। सतगुरु महाराज अपनी गुरु महिमा रे मायने आ बात लिखिया है कि बांह पकड़ कर काढ़िया, पार करिया। तो अपने सतगुरु ज्ञान बता रिया है, समझनो है, भेद ले और रकार मकारो सिमरण करनो है। र रो ममो सत बीज शब्द है, र रो ममो सत बीज शब्द है, पहुँता वे निज धामा। अरे संतों, भज लो केवल रामा, ओ साधो, भज लो केवल राम। केवल राम किणने केवे? काले भाई साहब बतायो कि जण मायने कोई भेळ नी रेवे। केवल राम रटो मन मेरा, ज्यूं तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। ए फेरा खा रिया नी आपे, 84 रा फेरा है। ए फेरा जदे मिटे, जदे आपे केवल नाम, केवल राम रटो मन मेरा, ज्यूं तेरा पाप। अबे दूध थी धोयोड़ा नी हो, पाप अणजाण रे मायने रह गया और कोई जाण करे ने कर दिया, सबो थी रह गया। ज्यूं तेरा पाप कर्म, तीन तास रा कर्म लागोड़ा है अने जीव रे माथे। प्रारब्ध कर्म, संचित कर्म और क्रियमाण कर्म। ए कदे कटेला? गुरु महाराज तो पूरो हरजस बताया कि हे परमात्मा, मो बल कर्म न जावे प्रभु जी, मो बल कर्म न जावे, आगे किया हो तिके किण पारा, अब ही बोह होए आवे। रग रग, रग रग, रोम रोम का खूनी, पग पग दावा में। जठे पग धरियो, जठे जीव जंतु मरिया, कित्ता कर्म रह गया। जरे परमात्मा ने पुकार करे कि हे परमात्मा, म्हारा बल थी, म्हारी ताकत थी, वे कर्म जावे कोनी। कर्म तीन तास रा उणने माथे, जीव रे माथे लागोड़ा है। गुरु महाराज हरजस बताया। अबे अपने वो जो हरजस साल लिया है, उण हरजस रे माथे आवोला, तो गुरु महाराज कोई समझावे कि अगर भक्ति नी करोला, तो डूबणो पड़ेला। सतगुरु महाराज फरमावे कि डूबा थादे मांय नहीं तर डूबा था, म्हारा सतगुरु काढ़्या आय नहीं तर डूबा था। सेंजा ही सेंजा काढ़िया ओ, सेंजा ही सेंजा काढ़िया ओ, जतन किया बहु भांत नहीं तर डूबा था, ओ जतन किया बहु भांत नहीं तर डूबा था। बलिहारी गुरु देव री ओ, बलिहारी गुरु देव री, म्हाने काढ़्या कर कर खात नहीं तर डूबा था। सतगुरु महाराज कई बता रिया, कई समझावे, सहजा ही सहजा काढ़िया। अरे रकार मकारो जो सिमरण बताया आपने, रकार कुण है? रकार है ब्रह्मवाचक, मकार है मायावाचक, जोड़ो है। माया और ब्रह्म रो जोड़ो है, माता पिता रो जोड़ो है, स्त्री पुरुष रो जोड़ो है, भाई बहन रो जोड़ो है, रात दिन रो जोड़ो है, अमावस पूनम रो जोड़ो है, सब जोड़ा थी बणिया। देखो, दो हाथ बिना ताली नी बाजे, बाजे? तो एक एक सांस रे मायने आ सिमरण करोला, तो बात तो सिमरण रे माथे आवे। जो गुरु महाराज घुमाए फिराए ने बात कठे आवे? सिमरण रे माय। तो सांस और उसांस रो भी जोड़ो है। देखो, सांस, खाली सांस रे मायने तो स्त्री ने अलग राखो, पुरुष ने अलग राखो, तो तीसरी चीज प्रगट नी रेला। माता पिता रो जोड़ो हो, अपन संसार दिखाई दियो, भाई बहन रो जोड़ो, अणी तरीका थी स्त्री पुरुष रो जोड़ो और माया ब्रह्म रो जोड़ो, यानी रकार और मकार रो भी जोड़ो। उण रकार और मकार ने सांस और उसांस रे मायने सिमरण करो जरे तीजी चीज प्रगट रेवे। उणने केवे सत शब्द, उणने केवे नेचर, उणने केवे कुदरत कला, उणने केवे सत शब्द। उणने नेचर क्यों केवे? कि वो कोई भाषा रे मायने कागजा ऊपर राम मंडे नहीं। वो रकार और मकार जो आपणे भेद थी रटाया करे, संत आपणे भेद बतावे कि सांस और उसांस रे मायने सिमरण करनो, वो नाम थी जो निज नाम प्रगट रह जावे, जणने नेचर केवे, वो कोई भाषा रे मायने कागजा ऊपर राम मंडे नहीं, मुख पर जीभ पर नहीं आवे। वो मुखारबिंद माथे नहीं आवे, जीभ माथे नहीं आवे। दास सुखराम उण ब्रह्म ने रट रया, भेद कोई संत सूरवा पावे। वो भेद कुण पावे? सूरवीर संत रेवे, वे वो भेद पावे। अबे वो प्रगट करने रेवे है? सती रे मायने सत प्रगट रेवे, सती रे मायने वो सत प्रगट रेवे। जटा तक सत प्रगट नी रेवे, जटा तक अपना पति रे साथ में जाए ने वा जल नी सके। और सत प्रगट रह गयो तो परिवार वाला किते ही रेवो, वा रुक नी सके। वा तो अपना पति रे साथ मायने सती रेला। और सूरवीर रेवे और लड़ाई रे मायने जावे, अगर वो सूरवीरपणो वणने प्रगट नी रेवे, कायर रेवे, तो वो तो उठे खून देख नी, वो तो पाछो आए ने घर में बैठ जावे। वो लड़ाई रे मायने वो लड़े नी। और वो सूरवीर कैसो रेवे? शीश कटे हो जारा, धड़ लड़े हो जारी, सुरता पण लागी। उणी सुरता कटे लाग जावे? उणने मायने, जणने मायने सूरवीरपणो प्रगट रेवे। और अपने जो संत बता रिया है, सांस और उसांस रे मायने सिवरण करोला, जदे वो ब्रह्म वैराट थी आए और जीव वैराट रे मायने प्रगट रेला। नाम रटावे और जो निजनाम प्रगट रह जावेला, जो कुदरत कला प्रगट रह जावेला, जदे कंठ स्थान, हृदय स्थान, मध्यसून स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, शंखनाल ने छोड़, शंखनाल थी कई बार अबे जन्म धारण कर चुका। अबे सतगुरु महाराज रो आपाने ज्ञान मिलियो, जदे आपाने बंक नाल रो रस्तो बतायो। कुण बतावे? चले आपणे पांव धिन सो पंथ बतावे। आपाने रस्तो बतायो। सांस और उसांस रे मायने भेद थी भजन तो आपाने खुद ने ही करनो पड़ेला। देखो, प्यास लागे नी, प्यास लागे जे पाणी पीवोला जरे प्यास बुझेला। भली पाणी रे मायने जाए ने इतना इतना खड़ा रह जाओ, प्यास बुझेला कोई? नी बुझेला। अरे भूख लगी है, अरे थाल पड़ियो है अपने आगे, लेकिन जीमिया बिना भूख जावेला कोई? जीमोला नी तो भूख जावेला? तो अणी तरीका थी सतगुरु महाराज फरमावे के भजन तो आपने खुद रो खुद ने ज करनो पड़ेला। अगर पैसा देने अगर भजन रह जावे तो जो पैसा वाला है नी, अपने गरीब आदमी और तो हाथे ही नी आवण देवे। वे पैसा देने सिमरन कराय देवे, लेकिन वो तो खुद रो स्वयं रो स्वयं ने ही करनो पड़ेला। तो सतगुरु महाराज कोई समझावे के बंक नाल रो रस्तो पकड़, 21 सुरग पार कर, अला पिंगला ने जागृत कर और त्रिवेणी रे मायने और अनहद, त्रिवेणी रे मायने अनहद खुलिया करे और त्रिवेणी रे मायने बंद भी लागे और बंद वो काई थी खुले? सत शब्द थी खुले। के महाराज सतगुरु महाराज फरमाया के ताला ताक शब्द ही खोले। ताला कुण खोले? ए कंठ स्थान, हृदय स्थान, मध्यसून स्थान, ताला कुण खोले? वो सत शब्द खोले और नैणछर आ कुदरत कला प्रगट रह जावे, जदे खुले। जदे अनहद सुण परा चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और पार ब्रह्म यानी 10वां द्वार रे परे रह जावे जीते जी। अरे वो अमर लोक में जावा रो रस्तो है। अबे अमर लोक कटे है, अगम देश कटे है? सतगुरु महाराज फरमावे है के त्रिकुटी माया रो लोक है। जण टेम रा त्रिकुटी रे मायने शब्द आवे उणने मालूम पड़े, दोई साइड थी खिंचाव आई जावे। गुरु महाराज उणने हेलोण बतायो कि त्रिकुटी फाट नैण होवे टुकड़ा, कहो रे कहाँ अब कीजे, अगम देश तो न्यारा दीसे, ए आरंभ सब ऊला। ए सब ऊली तरफ रा आरंभ है। आवेला अनुभव मायने, लेकिन वो देश आगे है। तो गुरु महाराज कोई समझावे, उण देश रे मायने जावणो है नी, वो अमर लोक कैसो है? अधर देश ऊंचो त्यूं लोक उण हेठ आया। अरे वो अमर लोक कटे है? अमर लोक, अमर लोक, अमर लोक सब केवे है, लेकिन वो अमर लोक है कटे? अधर देश ऊंचो, वो अधर रे मायने। देखो, आपे अठे मकान बणायो जे कितना अणने जतन करनो पड़े, आरसीसी में अणने मजबूत करनो पड़े, अण मायने सरिया डालना पड़े, सीमेंट लगावणो पड़े। लेकिन वो गुरुपद जो देश है, वो अधर है। अधर देश ऊंचो त्यूं लोक, तीन लोक, खंड, पिंड, ब्रह्मांड, उणने हेठे आयोड़ा है। और वो अमर लोक है, वो अधर रे मायने है। तो सतगुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने कीकण जावोला? भेद ती भजन करोला जे उण देश रे मायने पहुंचोला। तो सतगुरु महाराज आपणे मिल गया, गुरु महाराज ने भी मिल गया। सहजा ही सहजा काढ़ी, सहज सहज रे मायने। कोई अगरबत्ती, नारियल, कोई पैसा ही नी सड़ावणा है, सिर्फ वे भेद बतावे, सांस और उसास रे मायने रकार और मकार रो सिमरण करनो है, भजन करनो है। भजन भजन कहता सब कोई, सब कह रिया भजन करो, भजन करो, भजन करो। भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाई रे। राम राम से मोक्ष मिले, पण, पण लगायो, पण सत शब्द बिना नाई रे। वो सत शब्द जागृत नी रेवे जरा तक वो मोक्ष मिले कोनी। तो आपणे सतगुरु मिल गया, आपणे भेद बताई दियो, आपणे सहज सहज रे मायने सहजा ही सहजा काढ़िया, ओ जतन किया बहुभांत, नहीं तर डूबा था। अबे जतन भी करिया, गुरु महाराज जतन भी करिया, एक एक कंवल बतायो नी आपां ने, जतन नी करिया, एक एक कंवल री जाणकारी कराई के पहलो ध्यान राखो कंठ स्थान रे मायने, उठे कोई अनुभव रहेला वो भी बतायो, हृदय स्थान रे मायने कोई अनुभव रहेला वो बतायो। और पछे आपे अनुभव कर ने ये छह पूर्व रा कंवल छेदन कर और उणमें पहुंचिया। अबे अपणा जतन कुण करिया भाई? जण टेम रा गर्भवास मूं बारे आया, उण टेम रा कुण जतन करिया अपणा? अपणा माता जतन करिया नी। मलमूत्र मूं निकालिया, दाई निकालिया, और जतन कुण करिया? जण टेम रा जो गादी ही, वा गीली करी, लेटरिन करियो, पेशाब करियो, उण टेम रा जतन कुण करिया? अपणी माता करिया, माता। अपणी माता रो कर्जो कदी नी उतार सको। पिता रो कर्जो, देखो पिता रेवे नी, बच्चा ने पढ़ावणो रेवे नी, जदे कठूं भी पैसा उधार लाए ने बच्चा ने पढ़ावे। मारी बात कहूँ, मारा साडू जी है, उणने बच्ची ने पढ़ाई, आज वो अमेरिका है और बॉम्बे में रूम ही 35 लाख रे मायने बेच दी और अब किराए रह रिया है और बच्ची ने अमेरिका भेजी। अबे वा 3 साल उठे पढ़ाई करी, अबे वो पाछो उणोरे फ्लैट पाछो उठे वा बच्ची अमेजोन रे मायने आज 50 लाख रो पैकेज है। तो केवा रो मतलब कतरा अपणा माता पिता अपणो जतन करे, अणी तरीका थी गुरु महाराज आपणे जतन कर और भेद बताए और उण देश री आपणे प्राप्ति करावे। तो महाराज कोई समझावे, बलिहारी गुरु देव री ओ, बलिहारी गुरु देव री ओ, काढ़्या कर कर खात नहीं तर। बलिहारी करणी री? सतगुरु महाराज री री। और जो भेदीजन, उणोंरी भी बलिहारी, जो आपणे भेद बतायो, नी जे आपणे जो भेदीजन नी मिलता, तो आपणे कुण बतावता? आज आपणी गाड़ी कठे अटक जावे, तो आपणे कुण समझावे? भेदीजन आपो कने है जदे आपणे समझाए देवे। तो महाराज सतगुरु महाराज फरमावे के भव सागर सूं काढ़ कर ओ, भव सागर सूं काढ़ कर ओ, गिरवर चाढ़्यो मोय नहीं तर डूबा था, मारा सतगुरु काढ़्या आय नहीं तर डूबा था। कुण काढ़िया? सतगुरु महाराज। तो सतगुरु महाराज ने आपणे भूलणो नी है, रात दिन याद राखणा उणोंने। भवसागर सूं काढ़ कर, भवसागर किणने केवे? भवसागर किणने केवे? भवसागर केवे है दुखों रा सागर ने। अबे कठे बैठा हो? दुखों रा सागर। अपणा जो सुख है नी, गुरु महाराज रे ज्ञान रे अनुसार अपणा जो सुख है आज अपणे कने, वे क्षणिक सुख है। और गुरु महाराज रा देश रे मायने अजर अमर सुख है, जो बिना खूटवा वाळा। देखो, आपो कने आज 25 लाख री गाड़ी है और रस्ता रे मायने खराब रह जावे तो सुख खंडित है कि अखंडित है? खंडित है नी। और गुरु महाराज रा देश रे मायने महाराज हरजस फरमाया, गुरु महाराज रा 428 हरजस है, बड़ा अजब गजब है। अजब ने जो गजब रे जो पहचाणे, अजब है, लेकिन जो गजब रेवे जो उणोंने पहचाणे। गुरु महाराज कोई समझावे कि म्हारो देश कैसो है? मारा सुखों रो सागर, मारा जीवों रा तारण, सायब वां बसे सैया मारी। मारा गुरुसा रा देश चालो ए सैया मारी। किणने केवे? सैया केवे सहेलियों ने। सैया किणने केवे? सहेलियों ने। सहेलियों कुण है? अपणे जो इंद्रियों है नी, उणोंने केवे कि मारा अबे थे यो संसार ने छोड़ो और मारा गुरुसा रा देश रे मायने चालो। मारा सुखों रा सागर, वे कुण है? वे परमात्मा कैसा है? मारा सुखों रा सागर, मारा जीवों रा तारण, सायब वां बसे सैया मारी। कोई समझावे आपणे? अजब गजब महाराज रा हरजस है। तो आपणे समझावे गुरु महाराज के भवसागर सूं काढ़ कर, बात अठे चलती ही, भवसागर यानी दुखों रो सागर, यानी सुख तो आपणे खोसे खोसे लेवणा पड़े और दुख तो आय आय ने माथे घेरो घालियोड़ो है। अबे कोई चावो, कोई भी चावे कि मैं बीमार रह जाऊं? चावे? लेकिन बीमार तो रह जावे। तो गुरु महाराज कोई समझावे, भवसागर सूं काढ़ कर गिरवर चाढ़िया मोय। गिरवर केवे जो ऊंची ऊंची जगह रेवे, उण देश रे मायने सतगुरु महाराज पहुंचावे। छह पूरब रा कवच छेदन कराए और पीठ रस्तो पकड़ाए और उण देश री प्राप्ति करावे। तो तीन लोक तो लारे रया ओ, तीन लोक तो लारे रया ओ, भवसागर क्या हो, ये नहीं तर डूबा था। तीन लोक तो लारे रिया। किसा तीन लोक? जो ब्रह्मा जी रे बणायोड़ा, सुरग लोक, मृत्यु लोक, पाताल लोक, और होण काल रा खंड, पिंड और ब्रह्मांड कठे है वे? वे कठे है? ये तो देखीजे आपणे के अठे है, लेकिन आपणा शरीर रे मायने कठे है? महाराज तो अंदर ही बात बतावे। नाभि थी नीचे नीचे खंड है, नाभि थी लगाए और त्रिकुटी तक पिंड है, और त्रिकुटी थी लगाए ने पारब्रह्म तक ब्रह्मांड है, और वो अगम देश तो न्यारो है, वो भेद न्यारो, वो शब्द न्यारो, और वे सदगुरु न्यारा जोई। वे सदगुरु भी न्यारा है और वो देश भी न्यारो है। तो महाराज कोई समझावे आपणे कि तीन लोक तो लारे रया, ए तीन लोक लारे रह जावे, तो तीन लोक रे मायने तो दुख है, ये तो लारे रह जावे, तो भवसागर क्या होय? महाराज के भवसागर तो यूं ही लारे छूट जावे। पांच पुरुष तो दोळा हुआ रे, पांच पुरुष तो दोळा हुआ, ओ जाण न देवे मोय, नहीं तर डूबागा। मारा सतगुरु काढ़्या आय, नहीं तर। पांच पुरुष यानी पांच ही विषय। सतगुरु भेद बतावियो। सतगुरु भेद बतायो, सांस और उसास रे मायने सिमरण करो। चढ़िया पिछाड़ी हो, पिछाड़ी यानी पीठ रो रस्तो पकड़ और गढ़ माथे चढ़िया। निसरणी होए कर छड़ गया। देखो अबे वो इतो ऊंचो बणायो नी, अबे आपणे कियो रेवे के डायरेक्ट चढ़ो तो चढ़ीजे, निसरणी बणाई नी वो ऊपर चढ़वा रे वास्ते। तो आपणे निसरणी की बणाई? कंठ स्थान, हृदय स्थान, मधुसूदन स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, बंकनाल, 21 सुरग, मेरुदंड, त्रिकुटी और चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म, आ निसरणी बणाई। आ निसरणी बणाई और भेद बतायो, निसरणी होए कर चढ़ गया, मारा सतगुरु रा परताप, नहीं तर डूबाता। जन सुखदेव जी पहुंचिया हो, जन सुखदेव जी पहुंचिया, ओ जां निरंजन आप, नहीं तर डूबाता। सतगुरु महाराज फरमावे कि मैं निसरणी विरे और उण देश रे मायने पहुंचियो, जठे निरंजन जो अंजन में नी आवणो पड़े। तो गुरु महाराज आ बात फरमावे कि सतगुरु मिल गया, नहीं तो मैं डूब जातो। तो आपणे भी सतगुरु महाराज मिलिया, तो वे जो भेद बतावे, उण भेद थी आपणे सांस और उसास रे मायने रात दिन जण टेम रा टाइम मिले, सिमरण की वेळा नहीं, कहाँ भागण रो बार, जब चेते सुख राम के, तब ही लेत संभाल। बोलो राम।